जय धर्मे। एंग्है आलस गही नामे हिको बबलू उराँव और एंग्है नामे हिको रतनी उराँव और थाना पड़ारी नरकुप्पी और जिला पड़ारी राँची और एंग्है एड़पा नू पहिले काकड़ो बरचकी रहचा आयो। तो आयो बाचा कि एन टहरा नू उइका रहचकन, हने बाचा कि आयो कि एन चइल का लगेन बेटी पद्दा कुद्दा से ई बग्गे तीखिल रहचा से आद निंग्है अन्न हिको और अम्मे नोना लगेन बेटी बाचा। तो होरमी अम्मे अइय्यन ती पूरा हन्नी मंजा केरा, गायब मंजा केरा अम्मे। तो और आयो केरा तो ओकर बाद नू मतलब 10-15 दिन मंजा और झंडा के रूप नू बरचकी रई एंग्है एड़पा नू। इन्दम बआ के अंत ननालदन। तो इदी एड़पा नू जरूर एरा गे बरके। इन्ना सरना झंडा हुरमी अड्डा नू एथरआ लगी रई और नम्है शक्ति के रूप नू पता मला बाद नू एथरओ का मल एथरओ, लेकिन धर्म की जो ह्रास मंजकी रहचा, आदिन चीजन दूर नना गे इन्ना चाला आयो खुद झंडा के रूप नू और ककड़ो के रूप नू बराबर आर के एथरआ लगी रई। तो जरूर से जरूर होरमा आलर रतनी धर्म दीदी गही एड़पा नू एरना की कोशिश नना और बरना की कोशिश ननके। जय सरना।